जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी रात के 7 बज के 11 मिनट हो गए हवय अउ एती बर मोर खाना पीना बनत हे। एमा बनात हे टमाटर के फतका, है ना, थोड़ा सा पानी डालना, नहीं तो खट्टा लगथे तेखर ले। अउ एती बर कढ़ैया चढ़ा दिए हूँ, आज पुलाव बनात हूँ, तो एती बर ले लिए हूँ आलू, धनिया पत्ती, प्याज, मिर्ची, टमाटर, मटर, सोयाबीन के बड़ी, एती बर हे कुछ खड़ा मसाला, एती बर मैं ह मिर्ची भी तर लिए हूँ, मस्त यम्मी। चावल अभी भिंगा के रख दिए हूँ, तो चलो फिर बनाता हूँ। मोर तेल गरम हो गए, खड़ा मसाला मन ला मैं डाल देता हूँ। ओकर बाद फिर ये प्याज मिर्ची जो काट के रखे हैं ना, छिटकत हे यार, वो डाल देता हूँ। ये बिकट जरथा, तेखर ले भागथा। अउ सुबह जले नहीं, पूड़ी बनात रहे। चलो फिर बाद में मिलथन आपको। हमारे एती बर फतका भी कंप्लीट हो गए बन के। अउ एती पुलाव भी बन गए हे, बस अब ओकर सीटी निकलही, मतलब कि हवा निकल जाही ना, ओकर बाद फिर एक होता। तो संगवारी हो, एती बर खाना पीना तैयार हे। प्याज काट दिए हूँ, मिर्ची अउ पापड़, फतका अउ एला भी खोले चलही। गरमा गरम पुलाव बन के तैयार हे। अब खाए के बस थाली वगैरह सब व्यवस्था बन गए हे। एमे तुहर मामा बैठे, ए मोर बर, ए पापा बर, अम्मा मन बैठे हे बाकायदा पहली ले। अउ एती हमर मिट्ठू मन हे, ओहू मन खाए बर तैयार हे। तो चलो फिर खाथन, ओखर बाद फिर मिलबो। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 19 मिनट हो गए हवय अउ एती बर आप मन मौसम ला देख सकत हो, बहुत खतरनाक एकदम बादर बादर वाले मौसम हे। आज धूप निकले हवय, है ना। अउ अभी मैं नाश्ता पानी बनात हवं, अउ का बनात हवं, वो बतात हवं, इडली बनात हवं, है ना, फ्राई वाले। तो चलो फिर बनात हन, इतनी चढ़ा दिया हूँ मैं। वो चीज बनाना। ये चटनी बनाए बर टमाटर सब काट लिए हैं, एती बर इडली एक बार चढ़ा दिए हम, और टमाटर के चटनी बना लेथन, फिर मीठा से। संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 45 मिनट हो गए। एती बर मोर खाना पीना बनत हे। पुनः बना के हाँ भाजी ला ना, गोभी भाजी बना हाँ, बन के तैयार हो गए हे, मैं दिखाता हूँ। बघार के रखे हूँ, अभी मिक्स भी नहीं करे हूँ। एती बर भात चढ़ा दिए हूँ, एती बर करेला तला के तैयार है, है ना। तो चूल्हा में बनाते हैं, बहुत धुआं धुआं आते हैं ना, तो फिर मैं गैस में आ गए हूँ। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी, अभी 11 बज गए हवय, एती बर मैं अम्मा हन बाड़ी म, है ना। 3-4 दिन बाद आज हमर पानी चलिस हे, तब पानी पलोवत हे साग भाजी मन म। तो मैं है ना एक आध ठो आलू ले उखाड़ के देखथंव, मांदा नहीं भरे, बिना मांदा के कतका बड़ बड़ होए, ये पता करना है मुझे। कौन मेर के रखना जी? दे मेर के रखना था। नान नान हे वो भी, नान नान हे भी, रहन दे। चनौरी आलू का? हो। बारी बेला के आनंद लेहे बर आवा, ऐसे कहिके कहिना। हाँ। बढ़िया लागथे बारी बेला में जाबे त। साग भाजी हरियर हरियर देखे के मन भर जाथे। अभी छोटे छोटे संगवारी हो, नहीं टोरन, नहीं खनन मतलब। संगवारी हो, अभी सुबह के 7:35 हो गए हवय। और बस मैं नाश्ता पानी बनात हूँ, काबर कि पापा ह आज शनिवार जल्दी स्कूल भी जाता है। पोहा बनाते हैं और चाय, पोहा के साथ चाय ज़्यादा अच्छा लगता है। और मौसम तो इतना ज़्यादा ख़राब है, पूरा बरसाऊ हो गया, पानी गिर रही तैसे लगत हवय। तो डालो, फिर नाश्ता पानी करथन, ओकर बाद फिर आपसे मिलथन। तो संगवारी हो, एती बर मैं पोहा डाल दिए हूँ, अब एला मैं अच्छा से मिक्स कर लेथन। एती बर चाय भी डबकत हवे। संगवारी हो, एती बर पोहा चाय दोनों तैयार हे। चलो अब खाथन, अम्मा पापा ल दे दिए हूँ। संगवारी हो, हमन के नाश्ता पानी हो गे, 8 बज के 11 मिनट हो गे, पापा स्कूल चल दिस। अउ हाँ, साग भाजी के तैयारी म आगे हन बाड़ी म, नाना बली अउ अम्मा अउ मैं। देखा तो गोंदा मन सब सुखा जाथे। कैसे नहीं बाढ़े हे? देख हमर बारी के मुरई। नाना बली। मुरई खानत हे अम्मा, सब्जी बनाए बर। काल भुला गेंव जल्दी जल्दी म, मुरई दू चार ठन उखान के देहूँ कहिके, ये दे टूट गे। ओतके ओतके पान फरी हे। ये तो भीतरी ले ना, अभी टूट गे दे। टूटत जात हे जी, नसियरा कुदरी म उखन हे। देख तो, खान तो बेटा कहीं। थोकनिया कर ले। बस, बस, हो गया। भाजी अतका कन हे देखा। भाजी बाकी हे भाई, कठी हे भाई ना। काटा, काटा। कठी असन हे। ये चुरपुर मुरई हे। चुरपुर? हाँ। तीखा वाले। ओत्ती बर खेड़हा हे, चल, खेड़हा उखाड़। ओमा ले पलिया पलिया आबे तो ये नाना बली, बड़े बड़े मोटा मोटा असन ला बड़े उखाड़ देबे। एम फिर से लाल भाजी लगा हे। वो हाँ, वही सोच लो, खुसाबे खून निकलत हे थोड़ा थोड़ा। अरे छह सात पेड़ उखाड़ के कल के भेज रहे हैं, हेल्ला हो गए। अब बेंदरा मन खुसर खुसर कैसन रौंदत हे। तो वो झन बढ़िया उखाड़ के दोनों हाथ में, हाँ। तो इसने बड़े बड़े देख के उखाड़। कैसे हे ना मोटा? एगो खूंदे झन भाई, मुरई ले पटवस ले रहे ना। कल के मोट मोट ला देख देख के महूँ खान लगे हूँ। एती ये देख, दू ठो बिही फरे हे, लेकिन बेंदरा मन एला नहीं बचाए। देखी तहाँ खा डरे, हमन ला नहीं मिले। चनौरी भाजी हे, अब घाम करही त सूखही के लइक हे, कच्चा खाए के लइक नहीं हे, देख लेवा अब। 10वीं 12वीं के पेपर चलत हे बेटी बेटा हो, देख लेवा हाई स्कूल हो दे, आवत जात हे सब। आज 10वीं वाले मन के ना, नाना बली? 10वीं वाले मन के। कल 12वीं वाले मन के रहिसे। 12वीं वाले मन के हो गए हे हिंदी। ओदनी बर देखो सरसों। सरसों लगा हे, सरसों। हमन ला लगाए के जरूरत नहीं पड़े, बीजा च मन ह अपन जाग जाग जथे। भाजी ओ खाए ल मिल जाथे, सरसों भाजी। एक से एक से भाजी हमर बाड़ी म। काल एक मुठा भथुआ भाजी भी टोरे रहे, एमा के टोरे रहे, ओती बिजर्रा हो गए। एकर भीतरी भीतरी में हे ना। ये देहा तो भथुआ भाजी देखे। तो टोरे रहे हैं। एक कन भेजे, ए दे, ए दे, ए दे, भथुआ भाजी बने देखे। पेड़ है। चला, चला। चला, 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 चला। तुम्हारे नहीं बाँचा से कोला बारी है। कल का ठन अब ये करा, उठवा चिड़चिड़ावत हे, कइसे नहीं करे। मोटा मोटा बेसन चाट के मुरई को डाल दे। तो संगवारी, ओती बर काटे खूटे बर मैं ले आए, अम्मा ओती बर धोत हे ओला।